अस्सलाम वालेकुम जी। आज के नए ब्लॉग के साथ मैं आप सबकी मेज़बान सायरा सैयद। मेरे चैनल को काइंडली सब्सक्राइब कर दिएगा। ओके जी, आज की खबरों की जानिब बढ़ते हैं। आज क्या हुआ है, आज मरियम नवाज़ साहिबा जो थी हर किसी के निशाने पर थी, चाहे वो तनकीद की बात हो या तारीफ़ की बात हो। हर किसी ने उनको बहुत सराहा भी और बहुत शदीद तनकीद की ज़द में भी उनको लेकर आए। तो मैं तो ये कहूँगी, ठीक है, 100 इख्तलाफात होंगे आप सबके, जो कुछ भी है, लेकिन लग वो बहुत खूबसूरत रही थी। उन पे वो जो यूनिफ़ॉर्म है वो बहुत ज़्यादा जच रहा था, बहुत सूट कर रहा था। मतलब मैं अभी मरियम नवाज़ के ही पेज देख कर आई हूँ। उनका मतलब अब सोशल मीडिया टीम इतनी तनकीद लोगों ने की है, आपने मैंने सब ने की है, तो अब वो काफ़ी ज़्यादा एक्टिव हो गई है। अब आप टिकटॉक देख लो किसी भी टाइम, ट्विटर देख लो, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब चैनल तो नहीं है, खैर ठीक है। इसके अलावा आप लोग जो व्हाट्सएप पे उनका एक चैनल बना है मरियम नवाज साहिबा का, जिस पे अभी सिर्फ 5000 फॉलोवर्स हैं, लेकिन चले हैं तो उस पे एकदम आप लोग देखोगे किसी भी टाइम में जाओ ना, एक्टिव है वो। मतलब हर चीज़, मतलब सोशल मीडिया वालों को उन्होंने कान खिंचाई किए, कुछ किया है, और वो उनकी जो टीम है एक्टिव हो गई है हर जगह। आज मरियम नवाज साहिबा की यूनिफॉर्म में पिक्चर्स थी, खैर वो बहुत प्यारी लग रही थी। और मैं उनकी तारीफ ज़रूर करूँगी क्योंकि मुझे वो बहुत ज़्यादा यूनिफॉर्म में अच्छी लगी। अच्छा, मसला ये है कि काफ़ी सारे लोग उनको तनकीद का निशाना बना रहे हैं। कुछ ने जी एक बॉलीवुड मूवी जिसमें गोविंदा जो है उसकी पिक्चर्स लगी दीवार पे, और उसने हर तरह के ऑक्यूपेशन में ना आकर यूनिफॉर्म पहनकर, कुक है, शेफ है, मतलब पुलिस वाला है, आर्मी वाला है, कोई भी पहन के ना उसने पिक्चर्स लगाई। वो एक मूवी का क्लिप था, तो लोग उससे बड़ी तशबीह दे रहे हैं आज के इस मरियम नवाज साहिबा के वाक़े को। मैं तो इसे सरप्राइज़ कहूँगी क्योंकि सुबह उठते ही इस तरह से वो जो उन्हें गार्ड ऑफ ऑनर में पेश किया गया, तो बहुत मुझे अच्छा लगा वैसे उनको यूनिफॉर्म में से देख के। अब उसके पीछे उनकी क्या सेंस होगी, क्या सोच होगी, क्या समझ होगी, ये तो वही जानती हैं, और वो लोग जानते हैं जो उनके साथ में होंगे, ठीक है। लेकिन मुझे उनका एक ये अच्छा गेस्चर लगा, ठीक है। इससे पहले एक और तस्वीर है उनके वालिद साहब की, नवाज शरीफ साहब ने अपने वक्त में उनके दौरे हुकूमत में, बहुत पहले की बात है, तो उनकी भी तस्वीर एक सामने मंजर यहाँ पे है। उन्होंने भी पुलिस यूनिफॉर्म पहना हुआ है और उनको भी गार्ड ऑफ ऑनर वगैरह पेश किया गया है। वो उस टाइम का जो उनकी होगी पास आउट जो होती है, ठीक है, पासिंग आउट परेड थी, उसकी थी वो इनकी पिक्चर। और अब मरियम नवाज, उन दो की तस्वीर, बाप बेटे की तस्वीर का भी जी मुआवजा हो रहा है कि हु डिड इट बेटर, किसने इसको अच्छे से निभाया है, किया, ठीक है। खैर आज की जो उन्होंने तकरीर भी की है वहाँ पे परेड में, पासिंग आउट परेड में, तो उस पर भी एक नज़र डाल लेते हैं उन्होंने क्या कुछ कहा है। और अब उनकी पिक्चर्स वगैरह भी लग रही हैं, अब उनका काम हो गया, बकाया पिक्चर्स लग रही हैं, ठीक है। तो हुआ कुछ हुआ कि वज़ीर आला पंजाब मरियम नवाज ने कहा आज की पासिंग आउट परेड में कि वज़ीर आला की कुर्सी अल्लाह ताला ने मुझे दी है और मुझे आग का दरिया अबूर करके यहाँ तक पहुँचना पड़ा है। ये लाइन आप लोगों ने यकीनन अब तक तो हर एक हेडलाइन पे, हर एक व्लॉग में देखी होगी। तो ये था कि पासिंग आउट परेड में पुलिस यूनिफॉर्म पहनकर एक तो उन्होंने शिरकत की, ठीक है, जो लोगों को पसंद भी आई और नहीं भी आई, ठीक है। तो पासिंग आउट परेड से खिताब में मरियम नवाज ने कहा कि खुशी हुई, पुलिस पासिंग आउट परेड में 650 खवातीन एहलकार शामिल हैं। पुलिस में खवातीन एहलकारों को ड्यूटी पर देखकर खुशी होती है। आईजी पंजाब से कहा है कि 7000 खवातीन पुलिस एहलकार कम है, इस तादाद में इजाफा होना चाहिए। अब इस खबर को आप लोगों ने सुबह से अब तक तो सुन लिया होगा, लेकिन मेरा इस खबर को आपको बताने का मकसद ये है कि आप मरियम नवाज ने आज क्या पहना और क्या नहीं पहना उससे निकलें, और आप लोगों के लिए ये शॉकिंग और अच्छी खबर होनी चाहिए कि हमारी पुलिस में 7000 ऑलमोस्ट इतनी खवातीन हैं। तो मतलब ये तो मैं कहूँगी बहुत अच्छी और बहुत ज़्यादा तादाद है, 7000 खवातीन पुलिस में हमारी, तो इससे बड़ी अच्छी क्या बात होगी। मैं तो मतलब खुद बहुत जाती हूँ और बहुत मुझे अच्छा लगता है वुमेन एम्पावरमेंट जहाँ मैं देखती हूँ। और मुझे नहीं पता था हमारी पुलिस में मर्द मुझे बहुत ज़्यादा दिखे हैं अब तक, और लेकिन आज मुझे पता चला कि हमारे उसमें टीम में जो पुलिस की, पंजाब पुलिस की टीम में, उसमें 7000 खवातीन हैं। खैर जी, तो मरियम नवाज ने कहा है कि अभी भी ये तादाद मैं कहती हूँ कि कम है, इसको और बढ़ाएं। आईजी पंजाब उस्मान अनवर साहब से उन्होंने कहा है, ठीक है। इसके अलावा उन्होंने कहा कि आज पहली बार पुलिस यूनिफॉर्म पहना तो अंदाज़ा हुआ कि ये कितनी बड़ी जिम्मेदारी है। आपकी हमदर्दी मजलूम के लिए होनी चाहिए, जालिम के लिए नहीं होनी चाहिए। उन्होंने ये भी कहा कि मेरे दिल में इंतकाम का जज्बा नहीं, मुआशरे में इंसाफ कायम करना ज़रूरी है। वज़ीर आला की कुर्सी पर बैठकर अगर किसी के खिलाफ कोई फैसला करना पड़ता है तो दिल पर पत्थर रख कर करती हूँ।
وزیر اعلیٰ تک وزیر اعلیٰ کی کرسی اللہ تعالیٰ نے مجھے دی ہے اور مجھے آگ کا دریا عبور کر کے یہاں تک پہنچنا پڑا ہے. ان حالات نے میری ٹریننگ کی ہے اور یہ نہیں سننا پڑا کہ نواز شریف کی بیٹی ہوں اس لیے یہاں تک پہنچی ہوں. اچھا یہ کچھ لوگ ہوتے ہیں کہتے ہیں فلاں کی بیٹی ہے نا تو یہاں تو اس نے بیٹھنی تھا, یہ تو سیٹ اس کو ملنی تھی, اتنی تو ہائی اس نے جانا تھا. لیکن یہاں میں مانتی ہوں کہ مریم نواز صاحبہ کا یہ ایک بیان ہے جو مجھے بالکل ٹھیک اور سچ لگا ہے. وہ اس لیے کیونکہ نواز شریف کی بیٹی ہونا از ناٹ اے تھنگ. مطلب وہ تو ہے ایک بات کہ وہ نواز شریف کی بیٹی ہیں, لیکن وہ آج جس مقام پر بھی فائز ہیں, میں کہتی ہوں اس میں مریم نواز 50 نہیں تو 60% تو ان کی اپنی خود کی محنت ہوگی. بقایا ہوگا باپ کا بھی رول تو ہوتا ہے ڈیفینیٹلی, لیکن آئی تھنک یہاں پہ 60% نہ مریم نواز کی بھی محنت ہے. جس طرح سے بھی انہوں نے پالیٹکس کی ہے, سمجھی ہے, اس کو سمجھنا بھی ایک بڑا کام ہے, تو سمجھی ہے, کی ہے اور پیش رہی ہے, اور ہم نے جلسہ جلوسوں میں دیکھا. اب وہ آج کل آپ لوگ کہہ رہے ٹک ٹاکس بنا رہی ہیں, جو بھی کر رہی ہیں نا وہ اس چیز کو لے کر چل رہی ہیں. اب چاہے اچھے میں جا رہے ہیں برے میں جا رہے ہیں وہ ایک سائڈ بات ہے, لیکن وہ کر رہی ہیں, محنت کر رہی ہیں. آپ ان کے ٹک ٹاک سے نہ دیکھیں, میں یہاں کہوں گی آپ دیکھیں کہ انہوں نے مزید خواتین کے لیے کیا کیا کام اقدام کیے, میں تو دیکھ کر حیران ہو گئی ہوں. اب آپ لوگوں نے یہ نہیں سوچنا کہ میں تو مریم نواز صاحبہ کی سائڈ پہ ہو گئی ہوں, نہ ایسا نہیں ہے. میں تو ان کی اچھی باتوں کو سراہ رہی ہوں. جیسے ابھی میں دیکھ کر آئی ہوں کہ پورے پنجاب بھر میں تقریباً 100 پینک بٹنز جو ہیں وہ نصب کر دیے گئے ہیں. آپ خواتین کو کہیں پر بھی دیکھیں گے پینک بٹنز, اس کو آپ نے دبانا ہے. 15 کا بیسیکلی نمبر آپ کو کال مل جائے گا آٹومیٹکلی, ٹھیک ہے. کوئی وائی فائی نہیں چاہیے, کوئی بیلنس نہیں چاہیے, پینک بٹن لگا ہوا ہے, آپ نے اس کو ایسے پریس کر دینا ہے, ٹھیک ہے. جب خواتین کو لگے کہ کوئی ان کا پیچھا کر رہا ہے, کوئی ہراساں کر رہا ہے, کوئی ان کو مشکل درپیش ہے, کچھ بھی ہے, تو آپ نے وہ 15 والا پینک بٹن جو ہے وہ اس کو پریس کر دینا ہے. اور آپ کی سیف سٹیز اتھارٹیز جو پنجاب کی ہیں, پنجاب سیف سٹیز اتھارٹی, ٹھیک ہے, ان سے جی آپ کی کال مل جائے گی. وہ آپ سے آپ کا نام شام پوچھیں گے, یہ پوچھیں گے آپ کہاں موجود ہیں, اور اپنے پولیس کو اپنی ٹیم کو بھیجیں گے آپ کے پاس, آپ کو ریسکیو کرنے کے لیے, بچانے کے لیے. تو یہ اس کا عملی مظاہرہ ابھی تک میں نے خیال سے دیکھا نہیں ہے, لیکن ایک کیمپین ہے مریم نواز صاحبہ کی جانب سے, تو یہ مجھے ایک اچھا انیشیٹو لگا, ٹھیک ہے. اس طرح کے جو بہت سارے واقعات رونما ہو رہے ہیں, خواتین کو سمجھ نہیں آتا, ہم اپنے پاس بٹا رکھیں, پسٹل رکھیں یا پیپر اسپرے رکھیں تو کیا رکھیں, یا ہم سیلف ڈیفenس کیسے ایسے دھینگا مشتی سیکھیں. تو مجھے لگا یہ ان کے لیے بہت اچھا بیسٹ آپشن ہے. اس کے علاوہ اور بھی بہت سارے ان کے پروجیکٹس ہیں جو بھی چل رہے ہیں, تو دیکھتے ہیں خواتین جو ان کی ریڈ لائن ہے مریم نواز صاحبہ کی, ان کے لیے مزید وہ اور کیا کیا اقدامات کرتی ہیں, کون سے نئے پروجیکٹس جو ہیں انٹروڈیوس کراتی ہیں, اور صرف انٹروڈیوس کرانے نہیں, اس کو امپلیمنٹ بھی کراتی ہیں. خیر, تو اس کے علاوہ انہوں نے مزید کہا کہ میں گھر جاتی ہوں تو اپنے والد کے ساتھ پورے دن کی جو میری ڈسکشن ہوتی ہے اس کو ان کے ساتھ ڈسکس کرتی ہوں, اور جب میرے والد میری باتیں سن کے, میرے پورے دن کا احوال سن کے, ان کے جو فیس پہ اظہار تشکر ہوتا ہے نا, مجھے لگتا ہے کہ میں نے اپنا مقصد پورا کر لیا, وہ کامیاب ہو گئی اپنی محنت میں, ٹھیک ہے. ان کا یہ بھی کہنا تھا کہ مجھے احساس ہے کہ انصاف کرنا ہے اور 12 کروڑ افراد کی خدمت کرنی ہے. یہ خواتین گھر کی ذمہ داریاں بھی ادا کرتی ہیں, اور خوشی ہوئی کہ آج پہلی خاتون پولیس اہلکار کو اعزازی شمشیر عطا کی گئی ہے. یعنی یہ مریم نواز صاحبہ نے انہیں جو شمشیر تھی, اعزازی شمشیر سپورٹ تھا, وہ ان کو دے دیا, ٹھیک ہے. اچھا جی, یہ تو خبر تھی, مجھے بہت مزے کی لگی, ٹھیک ہے. آج ایک اور خبر بھی ہے, وہ بھی شامل کرتے ہیں. تو سی جے پی چیف جسٹس آف پاکستان قاضی فائز عیسیٰ صاحب کی خبر ہے, اور انہوں نے وفاقی اور سندھ حکومت پر برہمی کا اظہار کرتے ہوئے استفسار کیا کہ بتائیں یہ جناح کوڈ کس قانون کے تحت رینجرز کو دیا ہے. انہوں نے جی صاف یہ سوال انہوں نے کر لیا, اور سپریم کورٹ کراچی رجسٹری میں کراچی سرکولر ریلوے منصوبے کے متاثرین کی درخواست کی سماعت کے دوران عدالت نے سندھ حکومت کو متاثرین کا معاملہ دیکھنے کی ہدایت کرتے ہوئے کہا, سرکار جہاں انکروچمنٹ کرتی ہے وہاں زیادہ سزا ہونی چاہیے. چیف جسٹس پاکستان نے ایڈوکیٹ جنرل سے پوچھا, اب دیکھتے نہیں کہاں سے آتے ہیں آپ. نیول رینجرز ہیڈ کوارٹرز, گورنر اور وزیر اعلیٰ ہاؤس نے فٹ پاتھوں پر بھی قبضہ کیا ہوا ہے. ایڈیشنل اٹارنی جنرل نے کہا سیکورٹی کے ایشوز ہیں, بم حملے ہوئے ہیں جس پر چیف جسٹس نے ریمارکس دیے جگہ خالی کر دیں, کہیں محفوظ جگہ چلے جائیں, پبلک پر حملے ہوتے رہے ہیں, آپ محفوظ ہیں, یہ کہاں کا قانون ہے.
تو कासिफ आईसीसी ने कहा कि मेरे आने से पहले सुप्रीम कोर्ट के बाहर भी सड़क बंद थी, मैंने खोल दी, बताएं रेंजर्स हेडक्वार्टर कहाँ है और फुटपाथ कहाँ है। दुनिया में कहीं होता है ऐसा? जाएं अमेरिका और देख कर आए। अगर ज्यादा डर लगता है तो कहीं रिमोट एरिया में जाकर बैठ जाएं, सिक्योरिटी के नाम पर सड़कें बंद मत करें। और फिर उन्होंने कहा कि जगह जगह सड़कें टूटी हुई हैं और मेयर भी आए हुए थे, कहाँ है? बिजली के खंभे गिराते हैं वो, पूरी सड़क खोद कर चले जाते हैं, कल लगाते हैं गैस, बताएं तफसील ये जिना कोड किस कानून के तहत रेंजर्स को दिया है। मतलब वही अच्छी खासी उन्होंने उनकी सरजनिश की है। ठीक है, अगली खबर पर चलते हैं। लतीफ खोसा और बानी पीटीआई इमरान खान के हवाले से है। हुआ कुछ हुआ है कि आज एक बार फिर लतीफ खोसा जो कि बानी पीटीआई इमरान खान की लीगल टीम का हिस्सा है और बड़ा अहम हिस्सा है, ठीक है, तो उन्होंने क्या किया है, उन्होंने अब कहा है कि इमरान खान जल्द रिहा हो जाएंगे। मतलब ये मैं देख रही हूँ ईद से पहले जो उनकी वकला टीम है ये लगी हुई थी कि इमरान खान साहब ईद बनी गाला में करेंगे, ये जमान पार्क में करेंगे, यहाँ होंगे वहाँ होंगे। और अभी ईद के बाद ये वर्किंग जो है वर्किंग वीक इसका ये सेकंड वर्किंग वीक जा रहा है और अभी तक इमरान खान साहब की रिहाई दूर दूर तक कहीं नजर नहीं आ रही। ठीक है, तो खैर खबर पढ़ते हैं। तो लतीफ खोसा ने कहा कि बानी पीटीआई को 190 मिलियन पाउंड केस में किसी हिसाब से भी सजा नहीं हो सकती। उन्होंने कहा कि पीर को उनकी 190 मिलियन पाउंड केस में जमानत हो जाएगी। साइफर केस कागज गुम होने का है और कागज गुम होने पर कभी सजा नहीं होती, जबकि इद्दत केस में भी इमरान खान इस हफ्ते या अगले हफ्ते बरी हो जाएंगे। अब अगर कोई केस ले आते हैं तो कुछ कहा नहीं जा सकता। लतीफ खोसा ने मजीद कहा कि 190 मिलियन पाउंड केस में काबीना इजलास से पहले ही बरतानिया से पैसे सुप्रीम कोर्ट के अकाउंट में आ चुके थे। नैब और शहजाद अकबर ने कार्रवाई को अपने खाते में डालने की कोशिश की और फिर काबीना से बाद में मंजूरी करे। यानी कि अभी लतीफ खोसा साहब कह रहे हैं कि इमरान खान आ जाएंगे। अब वो आ तो जाएंगे इंशाल्लाह, एक न एक दिन तो इंशाल्लाह इमरान खान साहब बाहर आ जाएंगे। हमारी दुआ है सबकी कि वो जल्द अज जल्द इंशाल्लाह जेल की सलाखों से बाहर आ जाए और बाइज्जत बरी हो इंशाल्लाह ताला। तो अभी लेकिन कंफर्म नहीं है, कोई भी एग्जैक्ट या कंफर्म नहीं बता रहा कि वो कब तक रिहा हो जाएंगे, लेकिन इंशाल्लाह हो तो जाएंगे। उम्मीद पे दुनिया कायम है। खबर है जिसमें पाकिस्तान तहरीक इंसाफ के रहनुमा शेर अफजल मरवत का कहना है कि इमरान खान ने सऊदी अरब से मुतालिक बयान पर मेरी सरजनिश की है। यानी आज खान साहब से जी शेर अफजल मरवत मिले हैं, उन्होंने बाहिरा के बताया है भाई प्रेस कॉन्फ्रेंस में, प्रेस ब्रीफिंग में, कि इमरान खान साहब ने मेरी सरजनिश कर दी है। मुझे डांटा उन्होंने कि सऊदी अरब के बारे में तुमने क्या बोला। ठीक है, तडियाला जेल के बाद मीडिया से गुफ्तगू करते हुए शेर अफजल मरवत ने कहा कि लतीफ खोसा ने पब्लिक अकाउंट्स कमेटी के लिए हामिद खान का नाम लिया था। हामिद खान तो सेनेटर हैं, वो चेयरमैन पीएसी बन ही नहीं सकते। पीटीआई में कोई फॉरवर्ड ब्लॉक नहीं है। उन्होंने कहा कि बानी पीटीआई ने बेबांग दहल कहा कि कोई डील नहीं, कोई मुफाहमत नहीं। इमरान खान ने कहा कि कौम के लिए जरूरी है अपनी उड़ान भरे। रहनुमा पीटीआई का कहना था कि पहले 8 फरवरी फिर 21 अप्रैल को हमारे मैंडेट पर शब खून मारा गया। एक सवाल के जवाब में शेर अफजल मरवत ने कहा कि इमरान खान ने सऊदी अरब से मुतालिक बयान पर मेरी सरजनिश की है। खैर जी, अगली और एक आखिरी खबर है तो वो मैं आपको बताती चलूँ। मलाला यूसुफजई, बहुत लोग उन पे तनकीद भी करते हैं, बहुत लोग उनको पसंद भी करते हैं, अपना आइडल भी मानते हैं, लेकिन वो हमेशा मोस्टली पाकिस्तानियों की तनकीद की जद में आती हैं और फिर वो एक ट्वीट जारी करती हैं। अब हुआ कुछ है कि जो हिलरी क्लिंटन साहिबा हैं वो गजा के हक में बात ही नहीं कर रही हैं। ठीक है, वो जो चल रहा है चलते रहते हैं। उनकी बल्कि एक दफ़ा प्रेस ब्रीफिंग थी व्हाटएवर, तो उसमें भी लोग जो थे स्पेशली जर्नलिस्ट जो थे, स्टूडेंट्स भी थे, ठीक है, बीच में, तो उन्होंने वहाँ से क्या कहते हैं बैक आउट कर दिया। वो मतलब वहाँ से लोग चले गए और ये कहा, और हिलरी साहिबा को बहुत सारा लोगों ने वहाँ बैठे भी कहा कि यू आर मतलब किलर एंड ये और वो, मतलब इस तरह के कमेंट्स किए कि तुम खुद किलर हो, तुम खुद यूँ हो, तुम ये है वो, तुम्हें बच्चे नहीं दिख रहे, मजलूम नहीं दिख रहे, फलस्तीनी है वो। तो हिलरी क्लिंटन के कान पे जू तक की रिंगी और उन्होंने अपना जो भी मीटिंग प्रेस ब्रीफिंग व्हाटएवर वो था वो उसे जारी रखा और उन लोगों को सिक्योरिटी वाले उठा के बाहर ले गए। अब उसे हिलरी क्लिंटन के साथ जो मलाला यूसुफजई हैं वो कुछ साइन कर रही है, कोई प्रोजेक्ट आने वाला है हिलरी का, ठीक है, उसके ऊपर उनका जो मुशावरत है, मतलब मैं कहूँ कि उनको कास्ट कर लिया हिलरी ने मलाला को, ठीक है, और मलाला ने भी हामी फुल भरती कि हाँ ठीक है ये लो साइन, मैं आज से तुम्हारे से प्रोजेक्ट का हिस्सा हूँ। तो लोग मतलब पाकिस्तानी बड़ा क्रिटिसाइज करेंगे, भाई
ملالہ صاحبہ کیا ہو گیا آپ کو؟ فلسطینیوں پہ اتنے مظالم ڈھائے جا رہے ہیں، آپ ایک ٹویٹ نہیں ان پہ کرتی. اب اتنا کریٹیسزم برداشت کر آج ملالہ نے جی پوسٹ کر دی ہے، اور پوسٹ اتنی لمبی کر دی ہے، اس میں انہوں نے تو سب کے مطلب جواب کلیئر ہی کر دیے. وہ پوسٹ میں آپ کو بتاتی ہوں ہے کیا. پوسٹ یہ ہے، انہوں نے انسٹاگرام پہ بیسیکلی بیان جاری کیا کہ کہا کہ غزہ میں نصر اور الشفا اسپتال میں اجتماعی قبروں کی دریافت فلسطینیوں پر ظلم کا ایک اور باب ہے. نہیں معلوم فلسطینی تکلیف کس طرح برداشت کر رہے ہیں. ملالہ یوسفزئی نے کہا کہ ہم مزید لاشیں، اسکولز پر بمباری اور بھوک سے تڑپتے بچوں کو نہیں دیکھ سکتے. غزہ میں جنگ بندی فوری اور انتہائی ضروری ہے. انہوں نے کہا کہ جنگی جرائم اور عالمی قوانین کے خلاف ورزی پر اسرائیلی حکومت کی مذمت کرتی رہوں گی. اسرائیلی حکومت کو انصاف کے کٹہرے میں لانے کی کوشش کرنے والوں کو خراج تحسین پیش کرتی ہوں. ملالہ یوسفزئی نے کہا تھا کہ غزہ میں جنگ بندی کرانے، انسانی امداد کی فراہمی کے لیے عالمی رہنماؤں پر زور دیتے رہیں گے. قید میں رکھا جائے یا یرغمال معصوم شہریوں پر کسی بھی قسم کے تشدد کے خلاف ہوں. انہوں نے مزید کہا کہ غزہ کے عوام سے یکجہتی کے لیے ان کے ساتھ ہوں. ان کی آواز اور مطالبات سنے جانے چاہیے. ہمیں اپنے لیڈرز پر زور ڈالنا چاہیے کہ غزہ میں جنگی جرائم رکوائیں اور ذمہ داروں کو انصاف کے کٹہرے میں لائیں. تو خیر یہ اب اتنا سارا ہم پاکستانیوں نے جب ٹویٹس کر کے ٹرینڈز چلا کے ملالہ پہ پریشر بنا ہے، تو ملالہ ایک ہمیشہ پہلے بھی لاسٹ ٹائم بھی یہ تھا جب نیا یہ وار چلا تھا فلسطین اور اسرائیل کا وار جو تھا، تو تب بھی لوگوں نے بڑا کرٹیسائز کیا، اور پھر ملالہ کی ایک چھوٹی سی پوسٹ آئی اور اس بار زیادہ کرٹیسائز ہوا تو ایک لمبی پوسٹ آ گئی ہے. خیر میرے ولاگز پر آپ لوگوں کا کیا کہنا ہے مجھے اپنے کامنٹ سے ضرور آگاہ کیجیے گا نیچے کامنٹ سیکشن میں، اور اس کے علاوہ میرے چینل کو لازم سبسکرائب کیجیے. آپ سے ملاقات ہوگی انشاءاللہ اگلے ولاگ میں، تو تب تک کے لیے اللہ حافظ.